जब सैया के घरे सोची के बात हो जीव लागल रहरे हे सखी गहनी गहवन जब सैया के घरे सोची के बात हो जीव लागल रहरे खाना रोही के टावे पर घूंघट अपन छाप के खाना रोही के टावे पर घूंघट अपन छाप के रे सखी चुमा ले ले बाटे भातारा की चौकठ में चाप के रे सखी चुमा ले ले बाटे सैया की चौकठ में चाप के पहिले से फोनवा पर ही बतिया तो हम तब ही रहे धीरैले रे उहे बात सच भइल पाके मजा गच भइल मुहावा तो भी रैले रे सखी चुमा रहे पहिले से फोनवा पर ही बतिया तो हम तब ही रहे धीरैले रे उहे बात सच भइल पाके मजा गच भइल मुहावा तो भी रैले रे बोलो नी न लाजे कुछ रह गइनी काप के बोलो नी न लाजे कुछ रह गइनी काप के रे सखी चुमा ले ले बाटे भातारा की चौकठ में चाप के रे सखी चुमा ले ले बाटे सैया की चौकठ में चाप के में सटते लस लस कहरे भइल कटहट के लासा रे जोर जबरदस्ती कहिले उ मस्ती लागे कि फार दिहे गासा रे सखी चुमन रहा देखिया में सटते लस लस कहरे भइल कटहट के लासा रे जोर जबरदस्ती कहिले उ मस्ती लागे कि फार दिहे गासा रे बुझे लगले बादा का मदद अपने आप के बुझे लगले बादा का मदद अपने आप के रे सखी चुमा ले ले बाटे भातारा ई चौकठ में चाप के रे सखी चुमा ले ले बाटे सैया ई चौकठ में चाप के घुरले रोटी लेखा घुरले राइटर बिकी विशाल हो अवधेश प्रेमी हमरो देवादावा देखी भइले लाल हो रे सखी चुमा घुरले रोटी लेखा घुरले राइटर बिकी विशाल हो अवधेश प्रेमी हमरो देवादावा देखी भइले लाल हो मुकेश अनुराग जैसे रहे हमें हाप के विकास पॉडकास्ट जैसे रहे हमें हाप के रे सखी चुमा ले ले बाटे भातारा ई चौकठ में चाप के रे सखी चुमा ले ले बाटे भातारा ई चौकठ में चाप के।